रहे देवे के तो दिल काहे दिहालू बेवफा होली सालै की साबित कई दिहालू प्यार के तू कइलू बटवारा याद संग नमो मिटावे जत बहानी काट के ब्लेड से दोबारा जे करा के जननी जनऊ से ज्यादा आज बात जान हमार लेके के इरादा जान नहीं पैनी रहे झूठा सारा वादा हाथ माथा पौधो के क्रिया खइले रहल जा साथ छोड़बू ना वादा इहे पहिले रहल जा करके चाहता रहो कि तू सुधर गई लो। अब का हुआ जब नैन के बान काम ना कैलस तो एक्शन में स्टाइल मार के हमरा के पटावे चल रहा हमारी क्रिया खा के कहत नहीं हम कौनो पटाव टाव मतलब तू ना सुधर माने त इतना सट के काहे बतिया रही हाथ दैली त तू दल देता देखो हम साफ साफ कह देता नहीं कान खोल के सुन लो हम जब कुछ नहीं कहले तो कैसे सुन हम लिया कहता नहीं आई माने लव हम यू कह रहा थे नहीं हम कहता नहीं आई लव यू हम का कहले हैं बताइए अरे पगलू आई लव यू हर रोज आ जाते थे वो कसम मेरे नाम की साला कारण तो आज पता चला कि जिंदगी धीरे धीरे खत्म क्यों हो रही है पाठक रोहित सहज सहज पतिया कही नील कमल के गम में डूबा देले बा नील कमला नील कमला नील कमला जे तड़पी तपरबे करी समझा मान ना जा मान ना मान जाना तबे गरियावे लगे मान ना जा मान जाना तबे गरियावे लगे रानी हट हट से रानी हम बता दे